मन्त्रीमण्डल पुनर्गठनबारे सहलह नेकपा सचिवालय बैठक क्वचाल। कार्तिकनिसें वांछ्वयेगु जुइ फोहोर बन्जारे धाःसा राज्यमन्त्री रामवीर मानन्धर। थ्यंमथ्यं खुला दये धुंकाः थौंनिसें आन्तरिक उडान सुरु। कोरोना संक्रमणं हलिंन्यंक सीपिनिगु नेपालीतय्गु ल्याः 244 थ्यन। आइतबाः स्वनिगलय् कोरोना संक्रमित 767 थ्यन। मेट्रो एफएमय् 21क्वःगु वार्षिक उत्सव हन। लमजुङय् कोरोना विषयसं मखुगु प्रचार याइपिं 26म्हेसित कारबाही। कोरोना विरुद्धया खोप काःम्ह न्हापांम्ह नेपाली डाक्टर महेश श्रेष्ठ। हलिमय् कोरोना संक्रमितया ल्याः 3 करोड 9 लखं पुल। चीनं ताइवान कब्जा यायेगु कुतः जुल। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव छ्याता बियादी माःसा जिमित स्वापू तयादिसँ। नापं थ्व भिडियो लाइक यानाः जिमिगु थ्व च्यानलत सब्स्क्राइब यानाः अल नोटिफिकेशन अन यानादी धकाः मनंतुना च्वना।